वार्ड नंबर 10 में पुकार बा। वार्ड नंबर 10 में पुकार बा। फिर से अब की कविता देवी के इंतजार बा। जी हाँ, ग्राम पंचायत राज तुरकौलिया मध्य वार्ड नंबर 10 से वार्ड सदस्य पद के प्रबल दावेदार कर्मठ जुझारू संघर्षशील महिला उम्मीदवार कविता देवी चुनाव चिन्ह मिलल बा गेहूं के बाली छाप। जी हाँ, यहाँ के पति बानी प्रकाश कुमार जी। प्रकाश कुमार के पत्नी कविता देवी के चुनाव चिन्ह मिलल बा गेहूं के बाली छाप, जो कि ईवीएम के क्रम संख्या 1 पर बा। यही पर बटन दबावे के बा और कविता देवी के भारी मत से विजयी बनावे के बा। हम कहता नहीं बातें मान लीजिए, इनको ही जिताने का ठान लीजिए। समझ रहे हैं ना हम किसको कर रहे हैं? अरे हाँ हो कविता देवी के। हम कहता नहीं बातें मान लीजिए, इनको ही जिताने का ठान लीजिए। देखे अपने आशीष तो सपोर्ट दिया, एकदम पूरा सपोर्ट बा। ए चाची कविता देवी के वोट दी हो।